संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज के जो वीडियो हे वोला आप मन जान रहे होहू थंबनेल ला देख के कि आज हरे हमर क्वेश्चन आंसर वाला, है ना, क्यूएनए वाला। त संगवारी हो, अभी हमन हा गे रहे हवन मथुरा, वृंदावन, दिल्ली, तेकर वीडियो ला आप मन लगातार देखत रहे हव अउ मया दुलार घलो देवत रहे हो। त वो यात्रा ला लेके आप मन के मन में बहुत अकन सवाल हे संगवारी हो, कमेंट के माध्यम ले आप मन बहुत अच्छा अच्छा कमेंट करथो अउ संगे संग मा सवाल घलो पूछथो, है ना, कि जैसे दीदी कहाँ रहे हो, कहाँ खाए पिए हो, कहाँ कहाँ घूमे हो। तो आप मन ह बहुत अकन कमेंट करे हो संगवारी हो, तो मैं सोचे हों, अब ऐसे होथे कि जे मन कमेंट करे रथे ओला कमेंट के माध्यम ले रिप्लाई एक झन ला केवल देथन ना, लेकिन वैसने वैसने सवाल कतनो झन के मन में आत होही, है ना, कि के रुपया में गे हवो, कतना कतना खर्चा आइस हवय, का का परेशानी के सामना करे ला पड़िस हवय। तो संगवारी हो, आज के जो ये वीडियो है ना, वो पूरा आप मन के जो सवाल है ओकर उत्तर रही, है ना। ये वीडियो ला बनाए के उद्देश्य केवल अउ केवल अतने है कि आप मन जब कभी भविष्य में वृंदावन जाहू, मथुरा जाहू या अउ कोनो अलग जगह जाहू, त ये सब चीज से, जेन चीज से हमन गुजरे हन ना, वो चीज से आप मन ला गुजरे बर मत पड़े। अउ आप मन सतर्क रहू, है ना, काबर कि अभी जेन जान ले रहू, वो हा सतर्क रहू। तो ओकर कारण आज के वीडियो ला बनात हों। त संगवारी हो, सबसे पहली आप मन के कमेंट आए रहिसे बहुत झन के कि दीदी तुमन जब वृंदावन गे हव त कतना खर्चा में गे हव, है ना, कतना रुपया आइस हवे खर्चा, ऐसे करके। त संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ कि हमन हा गे रहे हवन सुपर फास्ट वाला ट्रेन में। त सुपर फास्ट वाला ट्रेन में गे रहे ना, तो हाँ, 2-3 हफ्ता पहली ले बुक हो गे रहिस संगवारी हो हमर जो ट्रेन के टिकट हा। तो संगवारी हो, हमन जब वृंदावन गे हन ना, तो केवल ट्रेन के खर्चा जो है वो 3300-3300, है ना, जाए के अउ आए के दोनों के 3300 में आए गे हन संगवारी हो, है ना। अब केवल जाए अउ आए के 3300 होइसे, 3300 जोड़ लो, है ना। ओकर बाद जब हमन वहाँ गे हन, तो वहाँ गे हन ना संगवारी हो, त रूम किराया करके अउ खाना वाना करके टोटल, अगर केवल रेहे अउ जाए के बात करन, रेहे खाए अउ जाए के बात करन, तो टोटल हमर खर्चा आइसे लगभग 7000 के आसपास, यानी 7000 के आसपास वहाँ जाके रही के खा सकत हन। ओकर बाद जो अपन अलग से खर्चा करे हन, है ना, कुछ कहीं खरीदे हन, वो तो अपन पर्सनल खर्चा हरे कि ओमे कतनो खर्चा कर सकत हन, लेकिन पूरा 7000 जो है वो पूरा जाए के, आए के, रेहे के अउ खाए के रहिस संगवारी हो। तो दूसरा कमेंट है ना कि दीदी तुमन गे हो तो का का, कहाँ रेहे हो, कैसे करो। तो चलो पूरा कहानी ला आप मन ला बताथन, है ना। सबसे पहली हमन हा ट्रेन में चघेन, कहाँ जाके, रायपुर में जाके रेलवे स्टेशन में जैसे ही ट्रेन में चघेन तो 18 घंटा के सफर रहिस संगवारी हो हमर, है ना। लेकिन ट्रेन ह थोड़ा से लेट चलत रहिसे तो लगभग 20 घंटा के आसपास हमन पहुँचे हन। के तारीख के पहुँचे हन? 7 तारीख के, है ना, 7 मार्च के हमन हा ट्रेन में बैठे हन लगभग 12 बजे, मतलब 11:40 के हमर ट्रेन रहिसे, लेकिन हमन 12 बजे बैठे हन संगवारी हो ट्रेन में, है ना। तो जैसे ही 12 बजे पहुँचे हन तो 12 बजे हमन ट्रेन में बैठे हन, है ना, दोपहर के 12 बजे। तो सीधा सुबह कन मथुरा जंक्शन में पहुँचेन, है ना, जो मथुरा के स्टेशन है, वहाँ पहुँचे हवन। तो बिहिनियाच ले पहुँचेन संगवारी हो, है ना। जैसे ही बिहिनिया ले हमन हा ट्रेन में उतरे हन, तो ये आप मन बर बहुत ज़्यादा जाने के ज़रूरत है कि संगवारी हो, जैसे ही हमन ट्रेन में पहुँचे हन, और पहले ले हमन रूम बुक नहीं करवाए रहेन, है ना, रूम बुक नहीं करवाए रहेन, तो जाते ही ट्रेन से जैसे ही हमन उतरे हन, हमन ला एक झन बंदा मिलिस, अउ हमन कस काम करेन कि ना, एक झन बंदा मिलिस, ओ बंदा ह टैक्सी वाला रहिसे, है ना। तो संगवारी हो, हमर मन के ये गलती रहिसे कि हमन हा दो तीन झन ला नहीं पूछेन, केवल एक्के झन हा कहाँ जाना है करके बहुत ज़्यादा हमर पीछे पड़ गए, है ना, कि जाहू, मतलब एकदम पीछे पड़ गए कि कहाँ जाना है, कहाँ जाना है, रूम बुक करवाना है का करके बहुत ज़्यादा पीछे पड़ गए। त संगवारी हो, हमन हा बिना एक, मतलब कम से कम जाहू ना उहाँ तो कम से कम 10 झन ला पूछू कि कतना लूहू, रूम के कितना खर्चा है, ये सब चीज ला पूछ लू। हमन हा ज़्यादा पूछे नहीं अन संगवारी हो, सीधा एक्के झन आइसे, ओकरे पीछे, मतलब ओकरे ट्रेन, ओकरे जो रिक्शा रहिसे ना, गाड़ी रहिसे, उही में बैठ के हमन हा गे हवन कहाँ, रूम खोजे बर। अउ जैसे ही रूम में गे हन संगवारी हो, तो वहाँ केवल एक ठन रूम रहाय, केवल एक ठन रूम रहाय, अउ वहाँ के जो मालिक रहिस ना, वो अच्छा नहीं रहिस हे। संगवारी हो, हमन हा बिना पूछे केवल एक्के झन के पीछे पीछे गे हन अउ वहाँ रूम बुक करवाए रहे हवन, तो वहाँ बिल्कुल भी लाइन के ठीक से सुविधा नहीं रहिस हे अउ मतलब बिजली के भी ठीक से सुविधा नहीं रहिसे, पंखा केवल एक ठन बस लगे रहिस, अउ हमन पूरा 12 झन रहेन संगवारी हो, छह झन लड़का अउ छह झन हमन पूरा भाभी भाभी करके पूरा छह झन रहेन, है ना, छह झन भैया मन रहिसे, छह झन हमन रहेन। तो पूरा ऐसे तैसे करके 12 झन रहे हमन। तो ले दे करके वहाँ ना संगवारी हो, मतलब सुबेच ले गे हन, 1 घंटा असन बस रहे हन। मतलब हमन ला बिल्कुल भी नहीं जमिस ओ रूम ह, है ना, जो मालिक रहिस ओकरो बातचीत करे के तरीका हमन ला बिल्कुल भी नहीं जमिस हे। तो हमन ह ना वहाँ 1 घंटा बस रहेन ना केवल वहाँ, मतलब सुबह कन जो तैयार होहन, सुबह कन नहाए खोरेन, ओकर बाद तैयार होहन, तो केवल 1 घंटा असन रहेन वहाँ ना, अउ वहाँ के हमन 1200 देहन संगवारी हो, नहीं रहन हमन ह इहाँ करके ना, उहाँ ला छोड़ के दूसरा रूम करे हवन। हमन ह कहाँ चल देन घूमे बर, जैसे अलग-अलग मंदिर होथे ना मथुरा के, अलग-अलग मंदिर होथे, ओला घूमे बर चल देन। तो ऐसे तैसे करके दिन भर हमर जो बीतिस हे वो गाड़ी में बीतिस हे। ओकर बाद एक झन अउ गाड़ी वाला मिलिस ना, तूफान वाला, वो बहुत ज्यादा अच्छा रिहिस संगवारी हो। वो ना बहुत अच्छा से बातचीत करे, अच्छा से घुमावे, है ना, बेचारा रोजे हमन ला अच्छा अच्छा जगह लेगे अउ अच्छा रिहिस ओकर व्यवहार हा। तो शाम तक हमन ओकरे गाड़ी में पहा देन, हमर सामान मन जो है वो ऊपर कैबिन में बंधाए रिहिस हे। ओकर बाद हमन एती ओती जितना भी मंदिर है मथुरा के ओला घूमे हवन। अउ संगवारी हो, जब आप मन घूमे बर जाहू, हमन गे रहेन घूमे बर, तो ये बात आप मन ला जानना बहुत जरूरी है। संगवारी हो, जब भी मथुरा के या वृंदावन के या कोई भी बड़े-बड़े जैसे मंदिर है, वहाँ जाथो ना, तो मंदिर में जाते ही आप मन ला ना घुमैया मिलही, है ना, कि आ जाओ, आ जाओ बहन, आ जाओ भाई हो, मैं बतावत हव ये जगह के बारे में, इसे कि ना पूरा ओकर डिटेल बताही, अउ ओकर पैसा लेथे, है ना, ओकर पैसा ली। अउ संगवारी हो, ऐसे जगह लेगथे जिहाँ ना भोग प्रसादी के नाम में आप मन से पैसा मांगही, लेकिन हमन कोई जगह पैसा नहीं देहन संगवारी हो, काबर कि हमन शुरू से भैया मन अब जान डरिस है ना कि पैसा वैसा लेथे कि कैसे बोले कि माता पिता के नाम में 5000 दो, माता पिता के सेवा के लिए 5000 दो, गौ सेवा के लिए 1100 दो, अउ भोग, भगवान श्री कृष्ण जी के भोग के लिए 1300 दो, ऐसे ऐसे कुछ रिहिस है ना, पैसा मांगत रिहिस हाबे। अउ कैसे कहा है कि तुमन लाहू कोन्हो जग ले, चाहे तुमन कोन्हो जग ले मिठाई लाहू, अउ मिठाई ला भगवान स्वीकार नहीं करे कहा है संगवारी हो, है ना। ऐसे बात हो सकथे का संगवारी हो? ऐसे बिल्कुल नहीं है ना। भगवान तो भाव के भूखा रहिथे, ऐसे नहीं है कि महंगा महंगा प्रसादी चघाबे तभे भगवान स्वीकार करथे। भगवान भाव के भूखा रहिथे, है ना। मन में श्रद्धा होना चाहिए। जरूरी नहीं है कि हमर मन पास कुछ चढ़ाए के हो चाहे मत हो, भगवान जो है वो सहज ही स्वीकार कर लेथे। तो वैसने ढंग ले हमर मन के मन में रहिस, हमन सोच डरेन कि हमन लूट खसोट के चक्कर में बिल्कुल नहीं आन के, तो हमन चुपचाप सुन लेवन संगवारी हो, जितना भी पंडित है ना वहाँ के, तो वो मन है ना एक जग बैठार लेतिस, अउ अब्बड़ अकन का का पट्टी पढ़ातिस एकदम अकन। अउ नारियल भी चढ़ाबे ना संगवारी हो, तो नारियल चढ़ाबे ना तो आप मन ला ऐसे चंदन लगाही अउ पैसा मांगथे, है ना, अपन चढ़ौतरी मांगथे। तो ऐसे कुछ हावे वहाँ के किस्सा हा। अउ हमन ला तो बिल्कुल आनंद आवे संगवारी हो, हमन बिल्कुल भी लूट खसोट के चक्कर में नहीं आन, हर जगह हमन आनंद लेवन अउ मजा लेवन, आनंद लेवन। ओमन कहाय ना तो एक कान से सुन लेवन, एक कान ले निकाल लेवन, भगवान से क्षमा याचना कर लेवन। संगवारी हो, हमन ला वो रूम जो है वो पसंद नहीं आइस ना, तो हमन हा तूफान में पूरा मंदिर ला घूमेन, ओकर बाद शाम कन ना एक ठो रूम मिलिस एकदम अच्छा वाला, वही जो तूफान वाला जो भैया है ना, उहीच हा हमन ला लेगे रहिस हावे, वही है ना, मतलब एक ठो रूम दिखा रहिस, जिहाँ बहुत अच्छा रहिस संगवारी हो, मस्त सब चीज के सुविधा रहिस हे, गीजर वगैरह सब चीज के सुविधा रहिस हे। तो वहाँ दो रूम ले रहेन हमन 1700-1700 में ना, भैया मन एक रूम में रहाय अउ हमन लेडीज पर्सन मन एक रूम में रहान, तो दोनों रूम के एक दिन के 1700 लेवे। तो वो हमन ला पोसा गे संगवारी हो, हमन पूरा ना वहाँ 4 दिन ले रहे हन 1700-1700 में, एकदम अच्छा लगिस वहाँ, मतलब हर चीज के सुविधा रहाय। ओकर बाद सुबह कन तैयार होवन, फिर घूमे बर जावन, फिर शाम कन आवन, फिर तैयार होवन, फिर सुबह कन आवन, अइहन। ओकर बाद, अउ हाँ, मथुरा के मंदिर मन में घूमे ना संगवारी हो, तो मथुरा के मंदिर मन में बेंदरा के कोई टेंशन नहीं है ना, बेंदरा मन बिल्कुल भी आतंक नहीं करे। लेकिन जैसे ही हमन वृंदावन गे हन, वृंदावन में एक मंदिर है रंगनाथ करके मंदिर है, है ना, वहाँ जैसे ही गे हन संगवारी हो, तो बेंदरा के मन के आतंक जो है वो शुरू हो गे, है ना। वहाँ ना मोबाइल ला छीनथे बेंदरा मन हा, अउ पर्स ला छीनथे, अउ प्लस चश्मा वगैरह ला छीन लेथे, है ना। हमर अज्जू भाई के चश्मा ला धर ले रहिस हावे, अउ ओकर चश्मा जो है वो महंगा वाला चश्मा है ना, पावर चश्मा, तो वो चश्मा ला धर ले रहिस हावे। तो ओकर बदला ना अज्जू ओला दिस हे फ्रूटी, तो फ्रूटी के बदला चश्मा ला वापस करिस संगवारी हो, अउ चश्मा के ओकर एक कोर ला चाब भी दिस हावे। अउ एक झन भैया बतात रहिस हे कि ओकर मोबाइल ला छीन के कुचर दिस करके, है ना। लेकिन वो बेंदरा मन ऐसे रहथे कि मोबाइल ला जैसे ही देखथे तो टप ले कतिन ले आही, पता नहीं चले। तो आप मन से निवेदन है संगवारी हो, जब भी वृंदावन जाहू आप मन हा, तो मोबाइल ला लुका के रखू या फिर निकालहू ही मत, या फिर जिहाँ घूमत हो ना, वो गाड़ी में आप मन पैक करके रख दू। मैं तो खैर ऐसे साइड पर्स पकड़े रहों ना, तो मोबाइल ला ऐसे पकड़े रहों, मोबाइल ला बोलत हों, पर्स में करके ना मोबाइल ला अच्छा से पकड़े रहों, तो मोला उतना दिक्कत नहीं होइस हवे। मतलब वहाँ के जो निधि वन है ना संगवारी हो, बहुत ज़्यादा आनंददायक है, बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। जितना भी मंदिर है वहाँ बहुत ज़्यादा अच्छा लगिस। रंगनाथ मंदिर में मस्त साउथ वाला फील आइस संगवारी हो, एकदम ऐसे लगिस कि हमन साउथ के तिरुपति बालाजी मन में घूमत हन, ऐसे लगे, एकदम अच्छा लगिस। वहाँ के मंदिर मन के तो बाते अलग है, इतना आनंददायक मंदिर है। अउ हाँ संगवारी हो, है ना, खास करके हाथ पर्स जो हाथ में पकड़े रहिथे ना हमन, हैंड पर्स, तो हैंड पर्स आप मन बिल्कुल भी मत लेगहू, ऐसे साइड लटकाए वाला भले लेगहू जब जाहू त। तो हैंड पर्स ला फट ले झटक लेथे संगवारी हो बेंदरा मन हा, तो बेंदरा मन से आप मन हा बच के रहू, ऐसे हे। अउ मोला बहुत झन मन, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है संगवारी हो कि मैं जब वीडियो डाले रहों ना कि हमन वृंदावन जाथन कहिके, तो बहुत झन मन कमेंट करके बेंदरा मन से बच के रबे कहिके। तो ओकर सेती मैं आप मन के बात ला माने रहों संगवारी हो, अउ मैं ज़्यादा मोबाइल नहीं निकाले हों, अउ निकालों ना तो एकदम सावधानी पूर्वक निकालों, ऐसे साइड पर्स धरे रहों, उही में मोर मोबाइल ला रखे रहों। तो ऐसे कुछ होइस हे, अउ अच्छा से घूमेन संगवारी हो। ओकर बाद तीसरइया दिन हमन ह गे हवन दिल्ली। दिल्ली के प्लान जो है वो अचानक से बनिस, हमन सोचे हन कि चलो अब जाया जाए, मतलब पास में ही तो रहे ना, 160 किलोमीटर पड़थे है ना वृंदावन से दिल्ली जो है वो 160 किलोमीटर, तो बहुत ज़्यादा दिल्ली घूमे हवन। अउ संगवारी हो, उहाँ ना बहुत ज़्यादा बिजनेस फैला के रखे ना कि एक टीका के भी पैसा मांगथे। वहाँ कोई टीका लगाही ना तो हमन सोचत रहेन कि श्रद्धा भाव से लगाथे कहिके, लेकिन कोई श्रद्धा भाव नहीं संगवारी हो। हमन अइसे देखथन ना कि हमर छोटे छोटे मंदिर मन में कोई श्रद्धा से बैठे रहिथे, तो वैसने नहीं है संगवारी हो। एक टीका लगाही अउ लगभग 10 रुपया मांगही, है ना। तो एक जगह मोर साथ वैसने होइस हे कि एक झन नानचन नोनी आइस अइसे अउ मस्त टीका लगात हव, मैं भी एकदम खुशी खुशी टीका लगवात हव, मस्त वीडियो बनात रहों कि हाँ चलो लगाया जाए अइसे करके। फिर ओकर बाद ना 10 रुपया दे हों, तो वो 10 रुपया थोड़ा से क्रैक रहिस संगवारी हो, जेन हा चल जाथे, है ना। तो वो लड़की जो है वो नाने चर्रा है, अउ मैं नहीं धरव, एला नहीं धरव कि बिल्कुल भी नहीं धरिस वो पैसा ला। ओकर बाद छोटू भाई 10 के सिक्का दिस, तो 10 के सिक्का ल भी नइच धरव कहाय। ओकर बाद ना हमन रेंगत रहे हवन, ले त नहीं धरस त, अब हमर मन पास चिल्हर नहीं है बहिनी, ले भैया अइसे कहिके त मोला तीर दे रहिस हे, दे मतलब दे कहिके झगड़ा लड़ दे रहिस, तो जब्भे दे हों तब्भे मानिस संगवारी हो, है ना। बाकी मंदिर मन में इतना सुकून हवय वहाँ, मतलब आप मन से निवेदन है कि जब भी आप मन वृंदावन या मथुरा या बड़े दर्शनीय स्थल में जाहू तो लूट खसोट से बच के रहू। मैं आप मन जो सिखाए रहे हो ना संगवारी हो, ओकर पालन मैं बिल्कुल करे हावव, तभे मैं हा मोर मोबाइल जो है वो सही सलामत बच के आए हवे, अउ हमू मन सही सलामत आए हन, है ना। आप मन बताए रहे हो बहुत ज़्यादा लूट खसोट हे वहाँ कहिके, त सही में संगवारी हो हवय। अउ हाँ संगवारी हो, हमन गे रहेन आखिरी में, जब आए के दिन रहिस ना, तो हमन गे रहे हवन अनिरुद्धाचार्य जी के आश्रम गे रहेन। वहाँ जाके मन ला जो आनंद मिलिस संगवारी हो, इतना साफ सफाई रहाय वहाँ, वाकई में जो दिखथे ना वैसनेच हावय। मतलब वहाँ ना वृद्ध जन मन के सेवा होथे, इतना ज़्यादा अच्छा साफ सफाई के ध्यान रखे। अउ प्लस हमन वहाँ भोजन भी करे हन। एक झन बहन या भाई हरे, वो मोला कमेंट करे रहिसे कि दीदी अनिरुद्धाचार्य जी के आश्रम से भोजन जरूर करके आना करके। तो सहीच में संगवारी हो हमन गे रहे हवन अउ बहुत ज़्यादा आनंद मिलिस हावय, है ना। तो चलो संगवारी हो, आशा करत हन आप मन के सवाल के जवाब आप मन ला मिल गिस होही। अउ आप